एती देख ना। जुहा होगे का हो? अरे एती नहीं, एती देख। का देखना का हे? तो पहले देख तो यार, सवाल बहुत पूछथस। मोर वाली अलग हे। ये तो कोनो छत्तीसगढ़ी पिक्चर के पोस्टर कस लगत हवय। का नाम हे पिक्चर के? मोर वाली अलग हे। नाम भी बड़ा अलग हवय। बस, अउ कुछु नहीं दिखत हे। अउ का, एक झन हीरो हे, एक झन हीरोइन हे। हीरोइन तो बड़ खूबसूरत दिखत हे, ईमान से अइसन हीरोइन आज तक सिनेमा में नहीं देखे हवं। ये फिल्म ला ना एकरे सेती देखे जाहूं। कब लगत हे? ये जो हीरोइन हे वो मोर कस दिखत हे ना? तोर कस? का मजाक करथस वो? ये कहाँ स्वर्ग से उतरे हुए अप्सरा, जेकर गाल में लगे हे मस्करा, अउ तैं कहाँ के कचरा। कचरा? तमीज से गोठियाए कर, नहीं तो सकेल दहां। जब से ये फिल्म के पोस्टर आए ना, मोर सहेली मन कहिथे कि मैं हीरोइन कस दिखथंव। मोर वाली अलग हे। अच्छा, त ये हीरो ह तोर सहेली मन ला मोर कस दिखत होही ना? हट जोजवा, ये कहाँ टैलेंटेड डायरेक्टर, प्रोड्यूसर, राइटर कस हीरो, अउ तैं कहाँ जांगर चोट्टा, अलाल कस भोको। अपन दा हीरो म टाही लेथस, अगर तैं हीरोइन कस दिख सकत हस, त मैं हीरो कस काबर नहीं? मैं हीरोइन कस दिख सकत हूँ, काबर कि मैं हीरोइन हूँ, आने वाला समय के नंबर 1 हीरोइन। बस कर, बस कर।